हमारी क्या होई ना कबो ना कबो तो भेटेबे करी खाए जब मौज मस्ती आके बगीचा में कइल जा। हां रे भईया ये तबाह हमन के जिंदगी एका जी में कुछ बा। अरे देख देख होतिया बोल बोल कुछ जाना तड़िया रे बा। हां हां तो तोरो के माने के बा का तो माना हे के ना पड़ी माई बाबू को खेले बारे 20 बीघा टोपा तोर बा बताले बा 20 बीघा ताला मकान बा 3 ताला मकान हो जाता ना बड़का कतक चका दुआर बा। आ सुनने तो शहरियों में तोर जमीन लिखाइल बारे जमीन हमारा फरात बा। बाप रे बाप केतना पैसा वाला बा। गाड़ी तो रोज आवेली तो जाली से उतर मोटरसाइकिल तो बड़ घर के लगता पैसा वाला बा एकदम बा। चला एकरा के पटावल जा तनी दूह लेवल जा पैसा दे दे बुलेट बा ले जो जो ससुरारी घूम आओ। हमारे जिंदगी घन बा बाप माई के 10 गो माई के साले एको को बीता जमीन आई कि ना आई होई नतिया का करता हट नहीं खे पावत का बाबू के बुझाइल ना जनाइल कि केतना हम पैदा करतनी जमीन बा कम तो कमे पैदा करी जाए तो जान तो मेरी खरे तो हो जाए दे कोई के घर बा हां रहे के जगह नहीं खे हां कोई के कितना संस्कारी विचार के बा कितना धन मैनेजर बन जाई बाप रे पैसा तो रोज हमके छाप दे पैसा से एकर पीछा ना छोड़बे करे के तो पीछे पड़बे कर चल तनी बाद में कर से मिलब की तोर नौकरियो लागे वाला बा बाप रे बाप ना मर्द कहेंगे छोड़ के तो काम जाई पैसे तू हमरा पुराना लंगोटिया यार हवे नौकरी बा पैसा कौड़ी के तोरा दिक्कत है त हमरा के फोन करियो एक बेर मैं ना फोन उठाई त मैसेज कर दियो हेनिए लुका के रहत तनी जब होई जाई जबे चांस मारब। हां काज बे मजा लगल तोरा हां या त तनी हो के आवत नी जो जो रे नथी जो जो कौन ने खइले जो ए तो तू का करी हो कोई खानो तो नहीं खे खाना बनवा ले का हो कहाँ घर पड़ी हेकरा पे बैठ जाई हां बैठ जा डेरा मत कह तनी यार तनी नया नोई देखत ल नया नो यार हां हम बाहर न रहनी हो ओइनी हो बाहर से बढ़िया समाट लगत ल। अरे मनवई तो बड़ा हमें बड़ाई करती है स्मार्ट लगत नी वो हम हइए हई कह तनी कोनो का कह मतलब कह तनी कि शहर में निक नाक से रहेला नु बहुत हम अच्छा लइका हई शहर में हमारे कार्ड बा कोनो गलती ना काम करी। अच्छा त नंबर मिली नंबर लेबू हां अपने नंबरवा दे दी कि ओकर नंबरवा दे दी। अच्छा नंबर हमारे याद नहीं के सांझी के आज त लेके आई त कोनो गर्लफ्रेंड बिया का के कर हमार ए हम कुल काम ना करना ये सब से हम दूर रही ना लगत लइका एकदम दूध के धोवल बा त कह तनी तनी प्यार वार के हवा लगल बा कि ना प्यार के हवा हां ना हम कूलर के हवा खइले बानी प्यार के हवा नहीं की खइले। अरे बहुत संस्कारी बा एकरा के लगत ना हम अपन जाल में कैसे फसाई तनी पैसा कौड़ी लूट ली आ चल जाई। सुना ना औरों के आज खूब बुरी तरह से फंसा है जीन घबरा सुना ना का कह हम बोले तो ना चाहत रही लेकिन देखो अगर ना बोलब तो हमरे दिक्कत बोलब तो हमरे दिक्कत कहत नहीं ना तहारा से हमरा के प्यार हो गइल प्यार हो गइल बा हां ई तो बढ़िया चीज बा हो जाए तो तहारा के प्यार हो गइल का हमारा खुद बकरी बांधे के जगह है नहीं दूसरा घर में बांधे तनी बकरी आई जानते कि बहुत ज्यादा वाला बा का कुछ हो ना कहीं सोचत रही कि तहारा ले प्यार हो गइल बा त प्यार के बढ़े दी कि बंद कर दिए तने पर अरे नहीं प्यार के बढ़े द। अच्छा ई बताबो तू कोइले प्यार वार कोइले बालू कि ना कबो बाप रे बाप हमरा के आज तक प्यार के भाषा भी ना था लेकिन तहारा के देनी देखनी तो लग गजब सा फीलिंग हुई आज तक हम कोनो लड़का के नजर उठा के ना देखी मुहनन के तारा अलावा मरली की पियजुआ के बर्बाद कर देली बे प्यारे नहीं कोइले का तो आरा के ना कनी हो का कहत जान तो हम यार वा ढेर देखत रही ना कोनो आज हस तो जुग जमाना खराब बा बैठ के बतियावत नहीं हनीमा जाके हमरा घरे कह दियो सो कि तोर लइका एकलवता बा लइकी संगे नैन मटाका करता त बड़ा दिक्कत हो जाई तो चल होनिया हां ओने जाए के टाइम नहीं खे वही तो दूसरा दिन कहियो चले के प्यार हो गइल बा ना हां हमारा बिना दिल बेकरार बा ना हां हां तब बेकरार रहे दो तो कनी किनी घूमल जाओ घूमे चलबू हां
कहाँ तोहरा के हमनी आज घूमे के तनी ऑल मॉल। ऑल मॉल में? हाँ। ओरी ससुरा ठीक है ना कहत रहे ओकरा के बर्बाद कर देल ऑल मॉल में घूम के ई हमरो। अरे जाना तल पटना के अथी स्विमिंग पूल न गजब के बा। जा ये सरौ पियाज शराब दलस तोहरा के मजे के। का सोचतल आउ छोड़ा ना का कहना ये बक्सर के नु। हाँ सन पपड़ी खइबा नु। बगसर के? हाँ बगसर कहाँ जाए के बा? किला किला गजब के बा। हाँ देखले बानी किला तो गइल बानी नहले बानी रामरेखा घाट में उजिंगा बा। हाँ तो चले के बा घूमे। प्यार तो करे कर जाला तनी घूम फिर एक दूसरे के जाना। देखो तनी बर्गर पिज्जा खा चाउमीन खा तनी फोन पे चालू करके तनी एटीएम नंबर बता के अपन खाता में से पैसा ही कुरकुरा खा के गुजारा करने जा। ई बर्गर पिज्जा खाती है 1 लाख रुपया का कहतला। कौन है कि 1 लाख रुपया हमें खाता में चढ़ा त जना त खाता फाट जाई। हाँ 1 लाख बा। अरे कोई गो ना अच्छा। एगो ही खाता बा हमार। ई खाए पिए वाला 1 लाख बा। पंजाब नेशनल के बाटे कोई गो बैंक के बा न। हाँ बहुत बैंक बा हम नउए ना जाने आधा बैंक के तो वही तेरी पड़ल बा में पैसा। इतना प्यार करब न जाल में फसाई बेकरक न मैं अकाउंट से पैसा निकलवा ले तनी। तो चला घूमे। घूमे? हाँ चला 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 तोहरा के घुमा लिए। चला आब चला तोहरा के घुमा ले तू जान जइबू। काम हो गइल। हाँ लेकिन हमहू फंस गेल बानी लिया के जति पिज्जा पर खियाई खातिर। रुक जो बाहर मत सुनो का पापा के तरफ फोन आइल बोलावत तन। हां मोबाइल छोड़ देले ना। अरे जा घरवा मरी हन त के का कुछ काम रह जरूरी। हाँ, किया कहाँ से आ गइल रे। हम सोचनी आज तनी गहना गुड़िया खरीदवा लेती। चल ए का जा तनी हम काल आई गई टाइम के। शाम के जइह नु। अरे बाबू बोलावत चल जल्दी रे। सुना है नहीं सुना। अरे देखो है नहीं सुना कौन तू प्यार करत ल नहीं जरत तारा से। और ऐसा कोनो बात नहीं के बाबूजी बोलावत हम सुन के आवत ए जो बैठा रह ना तो। ए का सोचत रे चलू त आज हन जा। तू एज रह देखो ना जइनो तबो जाके घर में को अधि की लड़की संग मिल ह। तो जा रह तो आइबा नु। हां हम आई। ए जे बैठी नु। ठीक बा बैठ। को अधि घरे ना जब जल्दी आई ह। चल रे चल के चल जो अभी ले जात रहे तो का होई पैसा वाला लेके आई नु तब चले के। आज इतना कस के चूना लगावे कर 1 लाख के 2 लाख ना बना देनी तो हमरो नाम जियावा ना बुझले का बा हमारा के। बाप रे बाप शाम हो गई लेकिन अब तक ना आइल। लगता कि काले आई अब जाए के पड़ी घरे। कले कौनो बात नहीं खे नती मुँह ना टपक गई बीच में तब न आज तो तनी ओकर पॉकेट हम ढीला करिए देती लेकिन का जाने केने से आ गई। चला तनी फिर सवेरे आई। अच्छा आ जाबे तब देखिए तनी न खरा दिखावा तनी न अपने गोड़ हाथ पकड़ी तब मार्केट लेके जाई। ई जे बैठा तनी आई तो ओकरा से बोलबे ना करब समझले का बा ताकि प्यार के मतलब का होला। आ ओकरा से हम प्यार थोड़ी टाइम पास करत तनी प्यार जाए भाड़ में तनी माठ ले बार चल ना जाइबे जैसे। अब तो खाइले नंबर मांगत रही तो देलस ना तनी फोन करके बतिया लेती। अच्छा जाए थे चले लगता बाय बड़ा घाम लगता रे भाई। घाम लगता एकदम खूब ना घाम लगता। अरे ओई देखा के बैठल हुई है ओ हिरी ससुरारी जना तक मुंह फुला के बैठल बिया। तोरे चक्कर में हमारा चक्कर में बैठल सो दिन ओही तक 4 दिन है के पूछे जाता है। ठीक बात देख हम तब न हो हरिले घूम के आवत नहीं का घूम के आवतनी ए जे रही। हां ये जे रह ना बोलत नहीं देखत नहीं का भैया बैठल बानी ठीक से का हो का हो बड़ा खिसिया तड़ू तार से बोलत नहीं खे हम के कराले बोलत तड़ू कहता नहीं तार से नहीं खे बोलत तो आरा के हम जानत नहीं खूब के मैं कहू के में के बानी के मैं के बानी मुंह फुले तड़ू जना तक बहुत को धोल बाड़ू त का कहले बानी भोरे से इंतजार करत कर शाम हो गई। हमार इंतजार करता हूँ त के का करता खुद देखले इंतजार करता हूँ मुंह नहीं देखले। हाँ? हई एक दिन के प्यार में इतना बोलता तू हमरा से प्यार करेला। ए
तोहरे नहीं लड़की हमारे प्यार कर चल हटाओ ना आयो माई आवत तली प्यार करे अपन शकल नहीं देखत हे काई बोलत ल का बोलत तनी तू तो हमरा से बहुत प्यार तू निमन बाड़ू पियजुआ के मलू की बर्बाद कर दहलू उ गांव में भीख मांगत ताटे आवत है जनता हम जानते नहीं कि कुछ आऊ लगता है एकरा के सब बात पता चल गइल बा का हइये नतिया बोल दे होई जौन रह काल का कहतिया कही का हे गिर गिलत देखा झूठ पूछ के इंजाम ना लगोई हमरा पर चला चला गंगा में भीख मांगता उ झूठ बात ह काले रोवत रहे लगता मैं फूल खुल गइल तुम्हारे बारे में जानत नहीं जा मनी के जाना तार के मुंह नहीं लगावल आज के बाद लूटपाट वाला काम बंद कर दे दूसरा के प्यार मोहब्बत में फंसावत है एक नंबर के फ्रॉड लड़की ही आई आही रे दादा तोहरा और का होई सुधर जा मोय बतिया पता चल गल हमर छोड़ तो तंजा समझाइए कि इनकी काम में मंदा हो गल धंधा में मंदा हो गल या तो छोड़ दी बाप रे हो ना दी तो करा आगे आ जा बाप हो बाप गजब हमारा के एकदम बेवकूफ बने ना आज तक तो हम बेवकूफ सबके बना के लूट दे लेकिन आज तो हमारे लूट के चल गए ना सन तो कुछ ऊंच नीच ना करा संगे कहले रही न फोकटे में सब जात बाप रे बाप आज के बाद हम ऐसे काम ही ना करब जाता नहीं घरे हाथ गोड़ जोड़ता नहीं ऐसा काम पे